अस्सलाम वालेकुम, मैं हूं आपका इंस्ट्रक्टर मुबशर अली और इस वीडियो में आसान सिंधी किताब छठी जमायत के लिए इसमें हम लेसन्स भी देखेंगे क्योंकि ये पहली वीडियो है। लेसन्स भी देखेंगे, उसके अलावा कौन कौन से लेसन्स हम इस कवर करने वाले हैं इस पूरे कोर्स में। दूसरी उसकी एक्सरसाइज भी कंप्लीट करेंगे। इसमें हम लेसन्स देख लेते हैं कौन कौन से इसमें लेसन्स हैं। अगर आपको बुक्स में कोई भी कवर पेज मिलता है तो काइंडली आपकी उसकी इंडेक्स चेक करें। अगर ये सारे मौजूद हैं तो ये जो कोर्स है आप फॉलो कर सकते हैं। जैसे इसमें पहला जो लेसन है, ख़ुदा जी वॾाई, पाण सॻोरनि जो दुश्मन सां वर्ताव, नात, लालच बुरी बलाए, ठट्टो, शहरी शऊर। ठीक है, तो ये सारे तकरीबन 27 इसमें लेसन्स हैं। तो अगर ये आपको सारे किताब में मौजूद हैं तो आप ये कोर्स फॉलो कर सकते हैं। ठीक है, तो इसमें पहले लेसन की तरफ चलते हैं, उसको रीड करते हैं, उसके बाद जो है ना उसको एक्सरसाइज सोल्व करने की कोशिश करते हैं। इसका जो पहला लेसन है, इस बुक का जो पहला लेसन है वो है ख़ुदा जी वॾाई। ये एक पोएम है, एक बेत है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबक पहिरियों, ख़ुदा जी वॾाई। इसको हम पहले रीड करेंगे पहले पार्ट में, दूसरे पार्ट में हम इसकी एक्सरसाइज सोल्व करने की कोशिश करेंगे। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी, क़ादिर पंहिंजी कुदरत सीं क़ाइम आहे क़दीम, वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम, सो सारा सचो धणी चए हम्द हकीम, कड़े पाण करीम जोड़नि जोड़ जहान जी। जो ये पोएम है वो लिखा हुआ है हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई ने। ठीक है, तो उम्मीद तो आपको ये रीडिंग समझ में आई होगी। तो इसकी हम एक्सरसाइज देखते हैं। इसकी एक्सरसाइज में तीन पार्ट्स हैं, अलफ, बे और जीम। आप इसको ए, बी और सी भी कह सकते हैं, कोई इशू नहीं है, पर जस्ट इसमें सिंधी में है अलफ, बे और जीम। ठीक है, पहले पोर्शन है जो उसमें तीन सवाल है, दूसरे पोर्शन है उसमें चार सवाल आते हैं, जो तीसरा पोर्शन है फिलिंग इन the blanks उसमें तकरीबन चार सवाल आते हैं। ठीक है, जो पहला पोर्शन है उसमें सवालात के जवाब देने हैं। दूसरा जो पोर्शन है जो वर्ड्स लिखे हुए हैं अलीम, आलिम, राज़िक, हकीम, ठीक है, इनकी हमको मीनिंग लिखनी है। ठीक है, जीम जो थर्ड पार्ट है वो फिलिंग इन the blanks हैं। ठीक है, तो हम उनमें जो है ना जो जगह खाली है उसको हम फिल करेंगे। ठीक है, तो अभी हम अपनी एक्सरसाइज की तरफ चलते हैं। तो हम अपने बुक में सेकंड नंबर क्वेश्चन देखते हैं, बे। ठीक है, हेठनि लफ़्ज़नि जी माना लिखो। तो हम इनकी जो है ना मीनिंग लिखते हैं। तो मैंने इसमें एक्स्ट्रा वर्ड्स ऐड किए हैं, उनकी भी मीनिंग लिखती है। जो डिफ़िकल्ट वर्ड हैं, जो इस पे वर्ड आते हैं उनकी भी मीनिंग लिख ली है। ठीक है, तो लफ्ज़ उसकी माना। ठीक है, तो अलीम, अलीम की मीनिंग बनती है ॼाण वारो, इल्म वारो। ठीक है, तो इसकी इंग्लिश में मीनिंग बनती है नॉलेजफुल, आलिम। ठीक है, दुनिया, धणी अल्लाह ताला, क़ादिर कुदरत वारो, वाहिद अकेलो, राज़िक रिज़्क ॾियण वारो, हाकिम हिकमत वारो। ठीक है, तो ये आपका सेकंड नंबर सवाल जो है कंप्लीट होता है। अगर आपको सिंधी के नोट्स चाहिए तो आप इस नंबर पे राब्ता कर सकते हैं, आपको नोट्स मिल जाएंगे। अपने पहले नंबर सवाल पे चलते हैं। हेठनि सवालनि जा जवाब लिखो। तो सवाल पहले को हम रीड कर लेते हैं। शाह साहब पहिरीं बेत में अल्लाह ताला जूं कहिड़ियूं सिफ़तूं बयान कयूं आहिनि? जवाब, अच्छा, सिफ़तूं बेसिकली क्वालिटी होती हैं। ठीक है, जवाब, शाह साहब पहिरीं बेत में अल्लाह ताला जी तारीफ़ कंदे फरमाए थो त अल्लाह ताला सभ खां अवल ॼाणींदड़ ऐं सॼे जहान जो मालिक ऐं ख़ालिक आहे। तो ये आपका पहले सवाल का जवाब हो गया। ठीक है, तो सेकंड सवाल है, पढ़ लेते हैं। शाह साहब अल्लाह ताला खे ॿियनि कहिड़नि नालनि सां सॾियो आहे? जवाब, शाह साहब अल्लाह ताला खे वाली, वहद, राज़िक, रब रहीम, हकीम ऐं करीम जे नालनि सां सॾियो आहे। ठीक है, तो ये आपका सेकंड सवाल भी कंप्लीट हो जाता है। तो थर्ड सवाल की तरफ चलते हैं। सवाल नंबर 3, सवाल नंबर टियों, हिन जहान खे कंहिं जोड़ियो आहे? ठीक है, इसका सिंपल जवाब बनता है, जवाब हिन जहान खे अल्लाह पाक जोड़ियो आहे। जीम, खाली भरे बैत मुकम्मल करियो। ठीक है, फिल इन the blanks जो मैंने आपको बताया था, थर्ड पार्ट था, उसको हम कंप्लीट करते हैं। अव्वल अल्लाह अलीम आला आलिम जो धणी, ये आपका कंप्लीट हो गया। ठीक है, वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम। ठीक है, ये आपका वाली वाहिद वहदहू। ठीक है, तो ये आपका फिल इन the blanks. सो सारा सचो धणी चए हमद हकीम। ठीक है, ये आपका फिल इन the blanks. ठीक है, ये आपका कंप्लीट हो गया। लास्ट बचता है करे पाण करीम जोड़न जोड़ जहान जी। ठीक है, तो ये भी आपका पूरा कंप्लीट होता है। अगर हम अपने जो पोएम पढ़ी उनकी एक एक लाइन की एक्सप्लेनेशन करते हैं तो आपको मैं ये बताता हूँ, आप सुनना चाहते हैं तो मैं आपको एक्सप्लेन करता हूँ। अव्वल अल्लाह अलीम आला आलिम जो धणी, इसकी मीनिंग बनती है अल्लाह पाक पहिरियां आहे ऐं सॼी दुनिया जो मालिक आहे। सेकंड, क़ादिर पंहिंजी कुदरत सीं क़ाइम आहे क़दीम, अल्लाह पाक पंहिंजी कुदरत सां क़ाइम ऐं दाइम आहे। ठीक है, इसकी मीनिंग बनती है। नंबर 3, वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम, इसकी मीनिंग क्या बनती है मैं आपको बताऊं। अल्लाह अकेलो ऐं रिज़िक ॾींदड़ आहे ऐं रहम कंदड़ आहे। ठीक है, चौथों 4 नंबर, सो सारा सचो धणी चए हमद हकीम, हू सचो मालिक आहे ऐं तारीफ़ जे लाइक़ आहे। ठीक है, तो ये इसकी जो लास्ट सेंटेंस है तो उसको हम पढ़ लेते हैं। करे पाण करीम जोड़न जोड़ जहान जी, हू करीम आहे ऐं सॼी जहान खे जोड़ींदड़ आहे। ठीक है, तो जो मैंने बेत पढ़ा था, जो मैंने पोएम पढ़ा था, उसकी मैंने आपको मीनिंग बता दी। ठीक है, सही है। तो जो हमने बेत पढ़ा, जो हमने पोएम पढ़ा, उसकी मैं आप एक्सप्लेनेशन बता रहा हूँ कि क्या है इसकी एक्सप्लेनेशन। सबक जो ख़ुलासो, हिन बेत में सिंध जे अज़ीम शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह रबुल इज़्ज़त जे हमद ऐं सना बयान कई आहे। पाण फरमाए थो त अल्लाह पाक सारे जहान जो मालिक आहे, जेको अज़ल खां अबद ताईं पंहिंजी कुदरत सां क़ाइम आहे। उहो अकेलो सॼी जहान जो मालिक आहे, उहो ई सभ खे रिज़िक ॾींदड़ आहे ऐं रहम वारो आहे। उन करे हमेशा अल्लाह ताला जी तारीफ़ ऐं इबादत करणु घुर्जे। ठीक है, तो ये इसका एक्सप्लेनेशन हो रही है। उम्मीद तो आपको वीडियो पसंद आई होगी। अगर पसंद आई तो हमारे वीडियो को लाइक कर दें, हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दें लाजमी। ठीक है, नेक्स्ट वीडियो तक अल्लाह हाफिज़।